औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, दुनिया तब्दील थींदी वञे थी। मुख़्तलिफ़ वक़्तनि में जीअं दौर गुज़रंदा वेंदा आहिनि तीअं दुनिया चेंज थींदी वञे थी। इंसानी ज़िंदगी जो तर्ज़ अमल चेंज थींदो वञे थो। उन में रहणी करणी आहे ऐं समाजी जेको तालुकात आहिनि उन्हनि में बि जेका आहे सा ख़ातिर ख़ा तब्दीली ईंदी रहे थी। इंसान जा रवैया जेके आहिनि उहे चेंज थींदा रहनि था। चङाई आहे बुराई जो जेको कॉन्सेप्ट आहे उहो पंहिंजी जॻह ते बरक़रार आहे, त उन खां गॾोगॾु ग़ुलामी ते थोरो तजज़ियो वठंदासीं, जेका आहे सा उन ते रोशनी विझंदासीं। उन खां पहिरियां रिक्वेस्ट कंदुसि जेके बि नवां दोस्त पंहिंजे इन वीडियो में शामिल आहिनि उन्हनि खे रिक्वेस्ट आहे त चैनल खे सब्सक्राइब कनि ऐं गॾु घंटी जो बटण आहे उनखे प्रेस कनि जीअं मुंहिंजी हर वीडियो बासानी अव्हां ताईं पहुची सघे। दोस्तो, ग़ुलामी जेका आहे सा इस्लाम जो इब्तिदाई जेको दौर हो उहो ऐं उन खां इस्लाम खां पहिरियां जेका ग़ुलामी हूंदी हुई इंसानी जेका जिस्मानी ग़ुलामी, त उन में इंसाननि जूं पीढ़ियूं लॻंदियूं हुयूं ऐं इंसान जेके आहिनि ख़रीद फ़रोख़्त थींदा हुआ। ग़ुलाम पैसनि जा ख़रीद कया वेंदा हुआ ऐं उन्हनि जा कम धंधा वरिता वेंदा हुआ। ऐं इस्लाम जे शुरूआती दौर में हो, उन खां पोइ जेको सो इस्लाम जे अचण सां जेको सो ग़ुलामी जो तस्वर खे ख़तमु कयो वियो ऐं कुदरती जेको अलाह जो निज़ाम जेको आहे सो दुनिया ते फैलायो वियो ऐं उनजी रोशनी फैलाई वई। ऐं इंसानी जेके ह्यूमन राइट्स आहिनि उन्हनि में ख़ातिर ख़ा जेका आहे सा फ़ाइदो थियो ऐं इंसानी सोच जेका मटिजी ऐं बहितरी आई। इंसानी हक़नि में जेका आहे सा बहितरी आई। उन खां पोइ जेको आहे सो जीअं दौर गुज़रंदा विया आहिनि तीअं उहे शयूं तब्दील थींदी वियूं आहिनि। अॼु उन ग़ुलामी ते थोरी रोशनी विझंदासीं त ग़ुलामी असां वटि हिन दौर में केतिरे हद ताईं जेका आहे सा असां ते राइज आहे ऐं केतिरे हद ताईं कोन्हे। बज़ाहिर जेकॾहिं हिन दुनिया खे पाण ॾिसंदासीं त हिते पाण खे ग़ुलामी नज़र कोन ईंदी। त इहो माण्हू कोन चई सघंदो जो त फलाणो बंदो जेको आहे फलाणे अमरा पैसनि खां वरितो आहे या हिन ग़ुलाम बनायो आहे। पर हिते जेका आहे सा ग़ुलामी गर्ज़ जी सूरत में जेका आहे असांजे साम्हूं आहे। हर उहो माण्हू जेको आहे सो जंहिंमें मफ़ाद रखियलु आहे या गर्ज़ रखियलु आहे त उहो उन्हनि जी ग़ुलामी में जेको आहे सो मफ़लूज आहे। उनजी सोच जेका ज़हनियत आहे जेका आहे सा उन ग़ुलामी में मफ़लूज आहे ऐं उन सोच जेको आहे सो उनखे ग़ुलाम बणाए ऐं उहो जेको आहे सो उनजी ज़िंदगी खे मफ़लूज तौर बनाए छॾियो आहे। उहो इन जे लाइ जो को वॾेरो आहे या को जागीरदार आहे त उन जी जेका रैयत आहे जेका आहे सा उहा मफ़लूज आहे उन वटि ज़हनी प्रेशर जे हवाले सां, ज़हनी सोचनि जे हवाले सां। जेकॾहिं आऊं जेको असांजे वॾेरे या असांजे जागीरदार सरदार जो जेकॾहिं मूं हुकम अदोली कई त हू जेका आहे सा मूंखे फलाणो जेके सहूलियतूं आहिनि या फलाणे जेका हद ताईं जेको आहे सो हू मूंखे नुक़सानु ॾेई सघे थो। अहिड़े नमूने सां उन सोचनि में जेको आहे सो ग़ुलाम जेको बणियलु आहे। ऐं उन खां पोइ जेकॾहिं जेको हिकिड़ो लोकल सतह ते जेको आहे सो इहो सिस्टम आहे ऐं उन खां पोइ जेकॾहिं बैन अल-अक़वामी सतह ते पाण ईंदासीं त जेके क़ौमूं जेके उन ग़ुलामी जो शिकार आहिनि उहे बि असांखे वाज़े नज़र अचनि थियूं ऐं उहो कॉन्सेप्ट जेको आहे सो साॻियो हिते बरक़रार आहे। जेके मालियाती इदारा आहिनि, एशियन बैंक थी वई या NIF थी वियो या अहिड़ा मालियाती जेके बैन अल-अक़वामी इदारा आहिनि उन्हनि जेको आहे सो पंहिंजे कर्ज़ में जेके जकड़े ऐं उन्हनि ग़रीब मुल्कनि ते जेका पंहिंजी रिट क़ाइमु कई आहे जेका उन में उहे प्रेशराइज़्ड आहिनि ऐं उहे उन ज़हनी प्रेशर में मफ़लूज आहिनि। इहे क़ौमूं जेके आहिनि तमामु घणे जेके मुल्क आहिनि ग़रीब जेके आहिनि उन्हनि सोचनि में मफ़लूज ऐं ग़ुलामी जी सूरत में जेके आहिनि हिन दुनिया ते क़ाइमु दाइमु आहिनि। असां वटि बि जेको आहे सो
उहो सिस्टम हिते आहे। पाण बि जेको आहे सो INIF जा जेके कर्ज़ी आहियूं ऐं उन लिहाज़ खां जेके आहिनि असां ते काफ़ी उहे बहिरान जेके आहिनि महांगाई जा बहिरान आहिनि ऐं ॿियूं अहिड़ियूं सहूलियतूं जेके आहिनि उन्हनि जी जेका असां फ़क़्तदान आहे, जेका असां कमी आहे, उन जा शिकार आहियूं। ऐं असां त इहो ई जेको आहे सो सोच ऐं ज़हनियत जेका असांजी जेका आहे उहा पूरी मफ़लूज आहे। अहिड़े नमूने सां ई क़ौमनि ते जेके इहे ग़ुलामी जी जेको रेशो किरे थो, जेको प्रेशर किरे थो, उहो जेको सो पूरी तरह मफ़लूज बनाए छॾे। ऐं क़ौमूं जेके आहिनि उहे अहिड़े नमूने सां ग़ुलामी जो शिकार आहिनि। ऐं असां वटि जे बिल्कुलु जेके आहिनि उनजा असरात शामिलु आहिनि ऐं असीं उन घाणे में पिड़जूं पिया। दोस्तो, इहो ई असांजो जेको आहे सो अॼु जो मौज़ू हो ऐं इन ते जेको सो ख़ुलासो वरितोसीं खे हिकिड़ो बर्दबारी करणु खपे ऐं जेके असांजी क़यादत आहे, पंहिंजी जेका मर्कज़ी क़यादत आहे, जेका असां उन ते गौर ऐं फ़िक्रु कजे त असीं पंहिंजे लाइ उहो हिकिड़ो अहिड़ो रहबर जेको सो चुंडियूं जेको सही हुजे ऐं जेको सो क़ौम खे हासिलात ॾिए। दोस्तो, इन मैसेज खां जेको आहे सो पंहिंजी इन वीडियो जी ईंद कंदुसि। दोस्तो, जेके बि नवां जेके इन वीडियो खे ॾिसण वारा आहिनि दोस्तो, उन्हनि खे इहा रिक्वेस्ट आहे त मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कनि ऐं गॾु बेल आइकन खे दॿाइनि जीअं मुंहिंजी हर नई वीडियो बआसानी अव्हां ताईं पहुची सघे। अस्सलाम वालेकुम।